ہاں وہ تو اب یہ کچھ بھی کہیں، وہ پیپلز پارٹی بھی آخر سیاست میں مخالفت بھی ہوتی ہے، سب مفاہمتی دسترخوان کے بیٹھ کر پیٹ نہیں بھر رہے، مخالف بھی ہیں، وہ ضرور مخالف کریں گے، لیکن یہ جو سندھ کے ساتھ سندھیوں کے ساتھ زیادتی کرے ہیں، ہڑتال اس نقطے پہ ہے۔ ممتاز بھٹو صاحب نے کہا کہ زیادتی ہو رہی ہے خاص جگہ پر۔ بات سنیں، جی ہلو جی ممتاز بھٹو صاحب، میں ان کے ساتھ جو آپ کے پاس بیٹھے ان کے ساتھ کسی بحث میں نہیں پڑھنا چاہتا، بہت بہت شکریہ۔ مرغوں کی لڑائی میں یقین نہیں رکھتا، ہمیں وہ کروانی بھی نہیں ہوتی، صرف یہاں پہ کانورسیشن ہوتی ہے، اگر آپ ہمیں جوائن کریں گے تو ول بی ویری ویری آنرڈ، لیکن تھینک یو، آپ نے اپنا موقف دے دیا۔ بشیر، کل کی ہڑتال سے کیا اچیو کرنے کا سوچ رہے ہیں آپ لوگ؟ ایک شہر جس میں پہلے ہی اتنا زیادہ مسائل ہیں، جس میں پہلے انتشار پھیلا ہوا ہے، اس ہڑتال سے آپ لوگ مسائل بڑھا نہیں دیں گے؟ دیکھیں فریہ، مسائل میرے خیال میں بڑھیں گے نہیں، بلکہ یہ مستقل جو ہم مسائلوں کے ایک انبار ہمارے پاس لگا ہوا ہے اور ہم ایک مصیبتوں میں گرے ہوئے ہیں، اس مصیبتوں سے نکلنے کے لیے ضروری ہے کہ اس طرح کے اقدامات کیے جائیں۔ دیکھیں جب پرویز مشرف نے اس نظام کا اعلان کیا تھا تو اس وقت بھی ہم ARD میں تھے، اور اس وقت یہ فیصلہ ہوا تھا کہ چونکہ اگر ہم اس کا بائیکاٹ کریں گے تو 1985 کے بائیکاٹ کا ایک تلخ تجربہ ہمارے سامنے موجود تھا۔ جب ہم نے غیر جماعتی الیکشن کا بائیکاٹ کیا تھا تو اس ویکم وہ خلا کو پور کرنے کے لیے ایسے لوگ میدان میں آ گئے تھے جب بعد میں ان سے جان چھڑانا مشکل ہو گئی، لہٰذا فیصلہ یہ کیا گیا تھا کہ ہم الیکشن میں جائیں گے، لیکن جب بھی جمہوری دور آئے گا ہم اس نظام سے چھٹکارا حاصل کریں گے۔ اور جیسے ہی جمہوریت بحال ہوئی، پیپل پارٹی کی گورنمنٹ آ گئی تو تینوں صوبوں میں اس نظام کا خاتمہ کر دیا گیا تھا، لیکن کچھ مجبوریوں کی وجہ سے ہم بھی خاموش تھے کہ چلو کچھ مجبوریاں ہیں، 3.5 سال انتظار کے بعد آخر کار مفاہمت کی مجبوریاں، لیکن اس مجبوری کی آپ بات کریں شازیہ مئی صاحبہ، مجبوری جو بھی تھی، متحدہ قومی موومنٹ تو واپس نہیں آئی آپ کے پاس، تو آپ کو فائدہ کیا ہوا ایک اس قسم کا سسٹم امپلیمنٹ کر کے جس میں آپ خود کہہ رہے ہیں، آن ریکارڈ کہہ رہے ہیں کہ آپ کو وہ سسٹم پسند نہیں ہے؟ جی فریہ، وہ سسٹم یقینی طور پر اس میں نے پہلے بھی کہا کہ لوکل گورنمنٹ سسٹم سے اعتراض نہیں ہے، لیکن اس سسٹم کے اندر جو چینجز ہیں وہ ہم لانا چاہتے ہیں۔ میں تھوڑا رسپونڈ کروں گی، اس سے قبل بھی آپ کے ایک گیسٹ نے کچھ باتیں کی ہیں اور ہمارے کچھ کارکنان کا ذکر کیا ہے، بالخصوص ایاز سمرو صاحب جو ایک بڑے چھوٹے اپنے آپ کو کارکنی کہتے ہیں پاکستان پیپلز پارٹی کے، کیونکہ باپ دادا کی سیاست پاکستان پیپلز پارٹی میں نہیں ہے، یہ ایک فلسفی ہے، ایک آئیڈیالوجی ہے، اور یقیناً یہ بھٹو صرف نام نہیں ہے، ایک آئیڈیالوجی جس سے ہم سب جڑے ہوئے ہیں، اور وہ ایک معمولی کارکن جو خود کو کہتے بھی ہیں، اور یقیناً کارکن کی جو اہمیت ہے وہ پارٹی سے ہی ہوتی ہے اور جو حیثیت ہے وہ پارٹی سے ہی ہوتی ہے، تو وہ ایسے بڑے بڑے لوگوں کو ہرا کر آئے ہیں جو کتے اور ریچھ کی لڑائی کا شوق رکھتے ہیں، جو صحیح معنوں میں جو سردار آپ کہتے ہیں جن کو اس طرح کی مائنڈ سیٹ رکھتے ہیں۔ اور میں تو ویسے بھی کہتی ہوں کہ ہر ایک کو وڈیرا نہیں کہنا چاہیے، اس سے آپ کا ایگریکلچر بھی افیکٹ ہوتا ہے، لیکن جو چند ایک وڈیرے رہ گئے، کچھ آپ بلا بھی لیتی ہیں، کبھی وہ گیس لوگ سن بھی لیتے ہیں ان کی بات، اور پھر وہ ہماری باتوں کو مرغے کی لڑائی کہتے ہیں، لیکن جو وہ کتا اور ریچھ لڑاتے ہیں وہ ان کو نظر نہیں آتا۔ بہرحال انہوں نے کچھ باتیں کی، اور یہ وہی شخص تھے جنہوں نے 1997 میں NFC ایوارڈ، جسے ہم بلیک NFC ایوارڈ کہتے ہیں، کالا NFC ایوارڈ، جس میں جو صوبوں کا 80% شیئر تھا، it was brought down to 37.5%، جو صوبوں میں تقسیم ہونا تھا، اس کالے ایوارڈ سے پاکستان پیپلز پارٹی نے اس دور میں جان چھڑوائی ہے۔ تو سندھ کی کس نے بھلائی کی یا سندھ کا کس نے فائدہ دیکھا، یہ حقیقت سامنے ہے۔ محترمہ شہید کے لیے جو الفاظ استعمال ان کی زندگی میں ان صاحب نے کیے ہیں، میں وہ ریپیٹ بھی نہیں کر سکتی۔ دیکھیں سیاست میں ڈیفرنسز اپنی جگہ ہے، لیکن یہ جو ہیٹرڈ عورتوں کے لیے، یہ جو ہیٹرڈ ایک پولیٹیکل پارٹی کے لیے، آئیڈیالوجی کے لیے ہے نا، میرا خیال ہے اس میں کوئی جسٹیفیکیشن ہونی چاہیے، and that should be the grounds of your opposition۔ ہو گئے نا، یہ تو ماضی کے ڈیفرنسز ہو گئے، ابھی انہوں نے پرانی باتیں کی تو انہوں نے کچھ باتیں کی ہے تو ذوالفقار مرزا صاحب نے انہوں نے آپ کو کچھ نہیں بتایا، انہوں نے آپ کو کچھ نہیں بتایا کہ احتجاج کس لیے، انہوں نے صرف اور صرف ایاز سمرو کا نام لیا۔ ڈاکٹر ذوالفقار مرزا بالکل پارٹی میں سیاست کرتے ہیں، کوئی اپنے باپ دادا کی نہیں کرتا، دیٹ از ناٹ دا کائنڈ آف پالیٹکس جو پیپلز پارٹی کرتی ہے، اور کرتے ہوں گے وہ لوگ، خود کرتے ہوں گے۔ جہاں تک دوسری بات ہے، دیکھیں کالا باغ ڈیم سندھ کا ایشو ہے، اور یہ 2 اور صوبوں کا بڑا اہم ایشو ہے، گو کہ کچھ آوازیں پنجاب میں بھی ہیں،
लेकिन इस इशू की भी रेजोल्यूशन पाकिस्तान पीपल्स पार्टी के दौर में सामने आई। कम्मू शहीद पे धरना दिया, मोहतरमा शहीद ने खुद बैठ सिस्टम पर आ जाते हैं। मैं सिर्फ इश्यूज की बात कर रही हूँ। जहाँ तक आपने कहा 14 अगस्त से एक दिन पहले हड़ताल होने जा रही है कराची में, हालात बिल्कुल होने चाहिए, वहां पर शदीद इख्तिलाफ हो रहा है। वहां पर कादर मगजी साहब मुझे ज्वाइन करें, एक मिनट मुझे उनसे बात करने दीजिए। एक मिनट आ रही हूँ आपके पास, आपके पास आ रही हूँ वापस। अच्छा, मुझे उनसे एक मिनट बात करने दें, बड़ी देर से करें। अस्सलाम वालेकुम कादर मगजी साहब, ठीक है आप कर ले, फिर मुझे बताइएगा कल आप लोग हड़ताल करने जा रहे हैं, मगर ये सिस्टम तो कितने अरसे तक नाफिज रहा है कराची में? परवेज मुशर्रफ साहब के जमाने में नाफिज रहा है, उस वक्त क्यों नहीं हड़तालें की आपने? देखें, ये भी एक गलत फहमी है, लोगों को सही इंफॉर्मेशन नहीं है। जब 2002 में जनरल परवेज ये लाए थे निज़ाम, उस जमाने में हमने सारे इस बलदियाती निज़ाम का बाइकाट किया था, एहतजाज किया था। मैं खुद वहाँ लाड़काना में गिरफ्तार हुआ था एहतजाज करते हुए। ये मसला नहीं है कि हमने उस वक्त रद्द नहीं किया, हमने उसी वक्त कहा कि आपने इंसानी तौर पे ये सिंध को तकसीम करने की साजिश है। हैदराबाद जब तकसीम हुआ तो ये पाकिस्तान पीपल्स पार्टी हमारे साथ जदोजहद में थी। बेनजीर साहबा के इलेक्टोरल मैनिफेस्टो में था कि जब वो इख्तियार में आएंगी तो कराची की पुरानी सूरत हाल बहाल करेंगी, हैदराबाद की एक जिले की सूरत हाल बहाल करेंगी। तो ये सब कमिटमेंट्स थी, इस पे एहतजाज भी होते रहे, रैलियां मुजाहरा होते रहे। तो ये ठीक आपने क्लियर कर दिया, आपने क्लियर कर दिया बात को। लेकिन एक मिनट मेरी बात सुनिएगा। अभी तो निजाम लगा रहे थे पीपल्स पार्टी वाले, और आपकी उस वक्त ये एहतजाज आया कि आधे सिंध में लगाया जा रहा है, आधे इलाके में नहीं लगाया जा रहा, उससे तकसीम होने का खदशा है। अब जब ये निजाम पूरे सिंध में लगा दिया गया है तो फिर सिंध तकसीम की बात कहां से आती है? देखें, ये बात बुनियादी पता नहीं इस्लामाबाद वालों को समझ में नहीं आती है। बुनियादी बात ये है कि हमने ये कहा कि सिंध असेंबली ने जो बिल पास किया, हमारे दो कंसर्न है। एक ये है कि सारी सिंध में कमर्शियल निजाम होना चाहिए, दूसरा ये कि कराची जो है 1.5 करोड़ लोगों का शहर है, उस शहर में जो पुराने 5 अजला थे उनकी जिले हैसियत बहाल हो जाए। एक सिटी हुकूमत कराची में हमें कबूल नहीं है कि एक किसी मखसूस टोले को आप दें। दूसरा जो हैदराबाद था, जो 22 लाख लोगों का शहर था, उससे तकसीम करके 4 जिले बनाए गए, एक मखसूस हैदराबाद का शहरी जिला बना के ये भी एमकेएम को दिया गया। तो हम कहते हैं कि वो हैदराबाद की जो पुरानी जिले हैसियत थी उसके बाबत भी असेंबली ने ये बिल पास किया था पिछले 15 दिनों में। मगर कादिर मगजी साहब, आपके बारे में जुल्फ़िकार मिर्ज़ा साहब कह रहे हैं आप लोग साजिश कर रहे हैं पीपल्स पार्टी के खिलाफ। हम कोई साजिश नहीं करते। मैं इनको याद कराना चाहता हूँ, जब मुशर्रफ का जमाना था तो ये जुल्फ़िकार मिर्ज़ा साहब बुर्का पहन के छुपे छुपे घूमते थे। हम पीपल्स पार्टी इसी कायम अली शाह, इसी शाहजहां मरी के साथ रोडों रस्तों पे एहतजाज रैलियां निकाल रहे थे, जदोजहद कर रहे थे। हम रोडों पे अवाम के हक में जदोजहद में मसरूफ थे। तो ये नहीं है कि जुल्फ़िकार मिर्ज़ा ने कोई बड़ा, जुल्फ़िकार मिर्ज़ा अपना पूरा तारीख जनरल ज़िया की जदोजहद से बताए। वो एक मेडिकल में पीआईए में मेडिकल ऑफिसर था, आज 16 शुगर मिलों का मालिक हो गया है। ये तो बताए कि उसने इतने थोड़े अरसे में ये पैसे कहाँ से लाए, शुगर मिले कहाँ से लाए, एक मेडिकल ऑफिसर। लेकिन ये तो पर्सनल हो जाएगा ना कादिर मगजी साहब, ये तो उनकी जात के ऊपर बात होगी। इस वक्त ये पर्सनल भी हो जाएगा, फिर इस तरह मिर्जा साहब की भी बातें आपको सुननी पड़ेगी और आई थिंक वी विल गेट इनटू अनदर। जब वो फतवा जारी करते रहते हैं तो उनको भी फिर सुनना पड़ेगा ना। नहीं, जब मिर्जा साहब अब शो पे आए तो आप बिल्कुल सुनाए मगजी साहब, वो भी उनके पास भी बड़े कब्जे की किस्से कहानी है, वो भी सुनाएंगे आपको आई एम श्योर। लेकिन उन्हीं से बात करें। शाहजहां साहब, साजिश का इल्जाम तो लगाया गया है, क्या साजिश हो रही है आपकी पार्टी के खिलाफ? देखिए, पाकिस्तान पीपल्स पार्टी एक प्रोग्रेसिव फेडरल जमात है, तो साजिशें तो इस माइंडसेट के खिलाफ होती रहती हैं फरिया। लेकिन जहाँ तक मगजी साहब की बात है, क्योंकि इससे कबल जो आपके गेस्ट थे उनको मैं उनकी आपको एक हिस्ट्री बता रही थी और जो कि बड़ा फैक्चुअल मैंने आपको बताया। मगजी साहब ने जो बात की है सिंध के इश्यूज़ के हवाले से, जो पाकिस्तान पीपल्स पार्टी के साथ हम एक अरसे का स्ट्रगल करते आए हैं, जिसमें कालाबाग डैम हो, थल कनाल हो, एनएफसी अवार्ड हो, और मगजी साहब मेरी बात की तायद करेंगे कि इन तमाम इश्यूज़ को रिजॉल्व किया है पाकिस्तान पीपल्स पार्टी ने। अगर हमने आपके साथ बैठकर अपने इश्यूज़ पर मज़ीद उसको स्ट्रेंथन किया तो हमने वो वादे और वो जो हमारे खुद रिजॉल्व था इन इश्यूज के साथ, हमने उसे पूरा किया। देखिए ना, हमें तो लेबल कर दिया जाता है कि हम सिंध कार्ड खेल रहे हैं, जबकि हम एक फेडरल जमात है। लेकिन हम कहते हैं
कि हर फेडरेटिंग यूनिट को मजबूत करो, हर फेडरेटिंग यूनिट के अंदर बैठी आवाम को खुश रखो, तो ये तो हमारा मौक़िफ़ है। लेकिन इस वक्त क्या साजिश है? बशीर जान साहब भी बड़ी देर से खामोश बैठे हैं, इस वक्त क्या साजिश हो रही है आपकी पार्टी के खिलाफ जैसा कि फरमाया गया? मुझसे पूछ रही, मेरी बात करें आप? नहीं, शाज़िया मई साहब आपसे पूछो, यस और नो में साजिश हो रही है? देखिए फरिया, मैंने आपसे पहले भी कहा है कि बुनियादी तौर पे पीपल्स पार्टी को चैलेंजेस बहुत ज्यादा है, और पीपल्स पार्टी के आने से पहले ही काफी स्पेकुलेशंस आ जाती हैं। जब हम लोग की हुकूमत फॉर्म हुई तो आपको पता है कि उस वक्त भी बड़ी डेडलाइंस मिली, कभी मार्च, कभी अक्टूबर, कभी कोई महीना, तो ये तो एक सिलसिला चला आ रहा है। लेकिन जो ये बुनियादी तौर पे पीपल्स पार्टी के खिलाफ कॉन्फ्रेंस कर रहे हैं आपकी पार्टी के खिलाफ, मैं एक बात समझना चाहती हूँ फरिया, मैं एक बात समझना चाहती हूँ कि देखिए, पहले आपने बिल्कुल सही बात उठाई कि कराची हैदराबाद का इशू फर्स्ट फेज में आया, वो एक जमात का मुतालबा था। पीपल्स पार्टी ने तमाम सूबे को यूनिफॉर्म सिस्टम में ले आए, अच्छा बुरा हम उस पे अभी काम कर रहे हैं, असेंबली में आएगा, बात करेंगे। लेकिन शादी साहब, मगजी साहब की राय की भी अहमियत है, इसी बात लेकिन मगजी साहब भी हैं, बशीर जान साहब भी हैं, मैं ये बात भी उठाना चाहती हूँ। आपने कहा एक पार्टी का मुतालबा था, एक बात मान ली, कल को कोई और पार्टी कोई और मुतालबा करेगी, कोई और बात मान लेंगे। फैसले अवाम के लिए आप लोग क्यों नहीं लेते? वक्फे के बाद इस पे मैं आपसे सवाल का जवाब लूंगी। मैं बिल्कुल जवाब से खामोश बैठे हैं, मगजी साहब भी हैं, वक्फे की बात होगी, मगर आपको जल्दी से जाते जाते बताते चलें कि भारतीय वज़ीर ख़ारजा एस.एन. कृष्णा अपनी गायब दिमागी की वजह से मशहूर हैं। कल वो भारत की राज्यसभा के इजलास में भारतीय जेल में कैद पाकिस्तानी डॉक्टर की रिहाई का मुतालबा पाकिस्तानी हुकूमत से करते रहे। राज्यसभा में एक रुकन ने भारतीय वज़ीर ख़ारजा से पाकिस्तानी कैदी डॉक्टर खलील चिश्ती के मुतालिक सवाल किया, जो उस वक्त अजमेर जेल में है। एस.एन. कृष्णा अपनी गायब दिमागी के बायस अजमेर को पाकिस्तान का शहर समझते और जवाब दिया कि पाकिस्तान से दरख्वास्त की गई है कि वो इस मामले में रहमदिली का मुजाहरा करे। कृष्णा के इस जवाब पर पूरा ऐवान हैरत से एक दूसरे का मुंह देखता रह गया। उनका मजीद कहना था कि डॉक्टर चिश्ती बेचारे सिर्फ एक व्हील चेयर तक महदूद होकर रह गए हैं और उनकी उम्र भी 80 बरस है। उम्मीद है कि पाकिस्तानी हुकूमत उनकी ज़ईफ़ उम्री का ख्याल करेगी। इससे पहले कि सूरत हाल और मज़ीद खैस होती, भारतीय वज़ीर आज़म मनमोहन सिंह ने उठकर मामला अपने हाथ में ले लिया। तो गायब दिमागी की बात जब हम करते हैं, सिर्फ पाकिस्तान में ही नहीं होती, और दूसरे ममालिक के वज़रा भी गायब दिमाग हो सकते हैं, जिसकी एग्जाम्पल मैंने आपको दी। मगर वक्फा लेंगे, छोटा सा वक्फा है, 1 मिनट 30 सेकंड का वक्फा, उसके बाद मज़ीद बात होगी। कीप वॉचिंग न्यूज़ बीट।